किपू नगरपालिकां किपू देय् विकास व समृद्धि यायेगु योजना कथं आर्थिक वर्ष 2078-79 या बजेट पेश याःगु दु। वंगु शुक्रबार किपू नगरपालिकाया भवनय् पत्रकार सम्मेलन यानाः योजना सहित बजेट बारे जानकारी ब्यूगु खः। घर घरमा स्थानीय सरकार कार्यक्रमलाई निरन्तरता दिने। नगरपालिकाया कथं थुगु आर्थिक वर्षया बजेट चालु खर्च 56 करोड 1 लाख 30 हजार तका खःसा पुँजीगत खर्च 93 करोड 64 लाख यानाः मुक्कं 1 अर्ब 49 करोड 65 लाख 89 हजार तकाया दु। किपू नगरपालिकाया न्हू बजेट कथं किपू देय्‌या विकासया निंतिं 10गू वडाया निंतिं 12गू करोड तका फ्याःगु दु। ज्याझ्वलय् मेयर रमेश महर्जनं आःतक नगरपालिकां याना वयाच्वंगु ज्याखँ व उपलब्धिया बारे लिसें आः याये ल्यं दनिगु ज्याया बारे जानकारी बियादिल। ल्हाय्‌कू दरबार त्यो वडा कार्यालय बनाउने हो, तर त्यसलाई चाहिँ हामीले यो पछि यो तलेजु मन्दिरको रूपमा पनि त्यसलाई चाहिँ एडजस्ट गर्ने खालको एउटा प्लानिङ गरेका छौँ। र यसमा चाहिँ अहिले चाहिँ हाम्रो अघिल्लो पाटा मात्रै यो वडा कार्यालयको रूपमा अहिले चाहिँ हामीले डेभलप गर्न खोजेको त्यो। अथे नगरपालिकां मोहनी दुने किपू नगर दुने पिच याये ल्यं दनिगु थासय् नं पिच यायेत क्वचाय्‌केगु योजना तयागु नं धाःगु दु। त्यो बाटोको हकमा यो टेन्डर गरेर हामी एकदम उ पोजिसनमा, पिच गर्ने पोजिसनमै थियौँ। त्यो उ गर्ने, यो बाटोलाई स्केरिफाइङ गर्ने सवालमा त्यहाँ चाहिँ पानीको एउटा निकायले हेर्ने, विद्युतको एउटा निकायले हेर्ने, दूरसञ्चारको एउटा निकायले हेर्ने, तर बाटो भनेपछि सबैको साझा। त्यसले गर्दा उनीहरू तयार छन् पिच गर्न। उनीहरू, हामीले भन्यौँ नि, यो पानीले पनि अलिकति केही डिस्टर्ब गरेको छ, पानी रोक्यो भने उनीहरू आउन तयार छ। एकदम दसैँसम्म त्यो बन्छ है, त्यसको त्यो हकमा। र यो यहाँले 4 वर्षमा धेरै काम गरेर पनि।